ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह किहिन हे कि एक सभ्य समाज म हिंसा अउ लाल आतंक के कोनो जगह नइ हावय। केंद्रीय गृह मंत्री ह नवा रायपुर म नेशनल फॉरेंसिक साइंस विश्वविद्यालय अउ सेंट्रल फॉरेंसिक साइंस लेबोरेटरी भवन के करिन भूमि पूजन। अउ केंद्रीय गृह मंत्री ह ए बेरा नवा रायपुर म छत्तीसगढ़ समेत नक्सल समस्या ले प्रभावित सात ठिन राज्य मन के बड़का अधिकारी मन के संग बइठका कर नक्सलवाद ला खतम करे बर चलाए जावत अभियान के समीक्षा करत हावय। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह किहिन हे कि एक सभ्य समाज म हिंसा अउ लाल आतंक के कोनो जगह नइ हावय। एखरे सेती सरकार ह नक्सलवाद ल जड़ ले खतम करे के संकल्प ले हावय अउ एला पूरा करके ही रइही। केंद्रीय गृह मंत्री ह आज छत्तीसगढ़ के अपन दू दिवसीय प्रवास के दौरान नवा रायपुर के बंजारी गांव नेशनल फॉरेंसिक साइंस विश्वविद्यालय अउ सेंट्रल फॉरेंसिक साइंस लेबोरेटरी के भवन निर्माण खातिर भूमि पूजन करिन। संगे संग फॉरेंसिक साइंस विश्वविद्यालय रायपुर के अस्थायी परिसर के ई-उद्घाटन घलो करिन। श्री शाह ह ए मउका म आई हब याने छत्तीसगढ़ छात्र स्टार्टअप अउ नवाचार हब के वर्चुअल शुभारंभ घलो करिन। ए मउका म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उप मुख्यमंत्री विजय शर्मा घलो शामिल रहिन। कार्यक्रम ला संबोधित करत केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह किहिन कि क्रिमिनल जस्टिस सिस्टम ला आधुनिक बनाए खातिर तीन ठिन नवा शुरुआत होए हवय। ए पहल अवइया दिन म न सिर्फ छत्तीसगढ़ बल्कि जम्मो मध्य भारत के क्रिमिनल जस्टिस सिस्टम ला आधार देवय के काम करही। केंद्रीय गृह मंत्री ह अवइया बछर मार्च तक नक्सलवाद के पूरा तरीका ले सफाया करे के अपन संकल्प ला दोहरात हुए किहिन कि छत्तीसगढ़ समेत आने-आने राज्य मन म सुरक्षा बल जइसन तरीका ले अभियान चलावत हे, ओखर ले हमन अपन लक्ष्य ला जल्दीच हासिल कर लेबो। मैंने छत्तीसगढ़ में ही कहा था कि 31/3/2026 ये देश नक्सलवाद से मुक्त हो जाएगा। और मित्रों, मैं फिर से बात विश्वास के साथ दोहराना चाहता हूं, जिस तरह से सुरक्षा बलों ने पराक्रम किया है, हमारी सूचना एजेंसियों ने सटीक रणनीति बनाई है, हमें लक्ष्य को सिद्ध कर कर रहेंगे। मैं छत्तीसगढ़ वासियों को कह कर जाता हूं कि हर बार बारिश में नक्सली थोड़ा आराम कर लेते थे, इस बार बारिश में भी हम उनको सोने नहीं देंगे और 31/3 के लक्ष्य को हम आगे बढ़ाएंगे। केंद्रीय मंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ सरकार ह बड़ सुग्घर आत्मसमर्पण नीति बनाए हवय। ओमन माओवादी मन ले अपील करिन हे कि ओमन ए नीति के फायदा उठा के हथियार डाल देवय अउ नवा छत्तीसगढ़ के निर्माण म सहयोगी बनय। जो नक्सलवाद के रास्ते पर भटक कर चले गए हैं, वो सभी युवाओं को अपील करना चाहता हूं कि बहुत लुभावनी सरेंडर पॉलिसी विष्णुदेव जी ने बनाई। आइए, हथियार डाल दीजिए और नए छत्तीसगढ़ की विकास की यात्रा में जुड़ जाइए। इससे अच्छा सरेंडर करने का मौका कभी नहीं मिलेगा। कोई चर्चा की जरूरत नहीं है। सरकार पर भरोसा करिए, मेन स्ट्रीम में जुड़ जाइए और आप छत्तीसगढ़ की विकास यात्रा के साथ अपने आप जुड़ जाएंगे। केंद्रीय गृह मंत्री रायपुर म छत्तीसगढ़ समेत नक्सल समस्या ले प्रभावित सात ठिन राज्य मन के बड़का अधिकारी मन के संग बइठका कर नक्सलवाद ला खतम करे बर चलाए जावत अभियान के समीक्षा करत हावय। ए बइठका म छत्तीसगढ़, आंध्र प्रदेश, तेलंगाना, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, झारखंड अउ उड़ीसा के पुलिस महानिदेशक, अतिरिक्त पुलिस महानिदेशक अउ पुलिस प्रशासन के आने अधिकारी मन शामिल होवत हावयं। केंद्रीय गृह मंत्री श्री शाह काली 23 जून के नारायणपुर जिला के अबूझमाड़ क्षेत्र के गांव वाला मन के संग गोठबात करहीं। एखर अलावा केंद्रीय मंत्री इही जिला के ईकरभट्टी बीएसएफ कैंप के दौरा कर जवान मन संग घलो गोठबात करहीं। बीजापुर जिला म आज माओवादी मन ह दू झिन गांव वाला मन के हत्या कर दिन हावय। मिले जानबा के मुताबिक पामेड़ थाना के सेंड्राबोर अउ एमपुर गांव म माओवादी मन पहुंचिन अउ दूनों झिन गांव वाला मन ला अगवा कर धारदार हथियार ले उंखर हत्या कर दीन, जेखर जांच पुलिस ह करत हावय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। बिलासपुर जिला म आज सुरक्षा बल मन ह पांच झिन माओवादी मन ल गिरफ्तार करिन। ए माओवादी मन ल मद्देड़, गंगालूर अउ जांगला थाना के अंतर्गत करे गे अलग-अलग कार्रवाई म गिरफ्तार करे गे हे। मद्देड़ म एक माओवादी के सहयोगी तीर ले माओवादी साहित्य, विस्फोटक सामग्री, वर्दी के संगे संग रोजाना बउरे के सामान बरामद करे गे हवय। उहें, गंगालूर म सुरक्षा बल के संयुक्त कार्रवाई म मुतवेंडी ले तीन झन माओवादी ल विस्फोटक सामान के संग गिरफ्तार करे गे हे। इही जिला म डीआरजी के जवान मन ह 5-5 किलो के दू आईईडी घलो बरामद करे हे, जेला बम निरोधक दस्ता के टीम ह निष्क्रिय कर दे हवय। Narcotics control bureau, NCB, zonal unit ह आज बिहनिया राजधानी रायपुर के तेलीबांधा मरीन ड्राइव म साइक्लोथान के आयोजन करिस। ए कार्यक्रम म बड़ संख्या म साइकिल चलइया मन ह हिस्सा लीन। पुलिस महानिरीक्षक अजय यादव ह साइक्लोथान ल हरा झंडी दिखा के रवाना करिन। ए कार्यक्रम म एनसीबी रायपुर के उप निदेशक रविशंकर जोशी, सहायक पुलिस महानिरीक्षक यातायात संजय शर्मा अउ आने लोगन मन ह हिस्सा लीन। गौरतलब हवय कि अंतर्राष्ट्रीय मादक पदार्थ सेवन अउ अवैध तस्करी विरोधी दिवस या विश्व मादक पदार्थ दिवस हर बछर 26 जून के मनाए जाथे। ए बछर 12 ले 26 जून तक नशा मुक्त भारत पखवाड़ा मनाए जावत हे। एखर तहत स्कूल, रेलवे स्टेशन, सार्वजनिक जगह अउ गांव के लोगन मन ला नशीला दवा के गलत उपयोग के नुकसान के बारे म जागरूक करे जावत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेश के सॉफ्टबॉल खिलाड़ी सालू डहरिया ला 1,70,000 रुपया के आर्थिक सहायता प्रदान करिन हे। मुख्यमंत्री ह ओला वीडियो कॉल के जरिया अपन शुभकामना घलो दीन। सालू डहरिया के चयन 14 ले 20 जुलाई तक चीन के सियान म होवइया एशिया यूथ सॉफ्टबॉल चैंपियनशिप बर भारतीय टीम म होय हवय। छत्तीसगढ़ ले ए ओपन टूर्नामेंट खातिर सिर्फ दू झिन महिला खिलाड़ी मन के चयन होय हे, जेमा सालू डहरिया घलो शामिल हवय। जांजगीर चांपा कलेक्टर जन्मेजय महोबे ह सालू डहरिया ला 1,70,000 रुपया के सहायता राशि के चेक सौंपिन। प्रदेश म काली कुछेक जगह म हल्का ले मध्यम वर्षा होय या फेर गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हवय। उहें, एक दू जगह म गरज चमक के संग हवा गरेर चले अउ गाज गिरे के आशंका हवय। मौसम विभाग के मुताबिक, एक निम्न दाब के क्षेत्र दक्षिण पूर्व उत्तर प्रदेश अउ ओखर तीर तखार हवय। संगे संग ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा बने हुए हे। उहें, एक ठिन द्रोणिका गुजरात के बीच भाग ले बांग्लादेश के बीच भाग तक हवय। एखर असर ले काली प्रदेश के एक दू जगह मन म हल्का ले मध्यम वर्षा हो सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह किहिन हे कि एक सभ्य समाज म हिंसा अउ लाल आतंक के कोनो जगह नइ हवय। केंद्रीय गृह मंत्री ह नवा रायपुर म नेशनल फॉरेंसिक साइंस विश्वविद्यालय अउ सेंट्रल फॉरेंसिक साइंस लेबोरेटरी भवन के करिन भूमि पूजन। अउ केंद्रीय गृह मंत्री ह ए बेरा नवा रायपुर म छत्तीसगढ़ समेत नक्सल समस्या ले प्रभावित सात ठिन राज्य मन के बड़का अधिकारी मन के संग बइठका कर नक्सलवाद ला खत्म करे बर चलाए जावत अभियान के समीक्षा करत हवय। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।